कोई भरन काढ सकेनी। वो दोई बाल बच्चा बसेहन लक्ष दियो, ईज खर श्रद्धांजली छ। भगवानेन प्रार्थना करू छु, वेळे पुरता मार भजनेन सुरुवात करू। सेवालाल महाराज की, जेतालाल महाराज की, सुकालाल महाराज की, धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की, गुरु रे बाबूलाल जी महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। दूर करो। बाजू भरोसण मावे आली आला जा रहा है। बोलो सुमारू हजार मावे। आगे पड़री जरूर मारे आज। माता काच केरो देवलोक। अर्जी हमारी नजर जर ताड़े सारे और आधा बेटे दे रे हर दे मा, सुदे दे रे सपने मा, नालक्या मोठे रे जाले मा, वाजे सवेरे। आगे पडरीचा साईजन वेदो रे। आऊ, आऊ, के गो सेवा। समाज तारी वाट जोवे बाबा। ओ! भगवान सेवाभाया वाजा दिनो। वा, वा। येन थोडा बडा रे माटी। गोरमाटी छेनी। दादा, ए, भाऊ, वाढव याले थोडा। याला, याला, याला। Hello, hello. हा। ना बा, आंगळी मत घालो। अबरे। भगवान सेवाभाया सरसी गोळाम भजन कीधो, भाटार नंगारा, काकरी झांज, पानेर थाळी। वा, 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 वा। तिन्ही संगीतेर मेळो कीधो। भजन कीधो, आजे ताणू भजन चालरो, जते ताणू चांदा सूर्या रे ओते ताणू भजन कायम रेवाळो छ। जरूर। भजन बंद पडेनी। हा, हा, पडेनी, पडेनी। काही टांडे माई महाराज मरगे तो वत नंगारा नूच पडेच। हा। पण तिसरी पिढीन तरी कोई तयार होच, पण भजन कनाई बंद वेतो रे। वेनी, वेनी। भजन सडेसरीक वस्तू छे। वा, वा। एर नाम छे भजन। हा। तीन अक्षरो, भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे जगे सारू, न म्हणजे नरदेर विचार। वा, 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 वा। एर नाम छे भजन। हा नी। पण आ भजनेन भजन कोनी समज रे लोक। हा, काई समज रे महाराज? भजनेन कलापच समज रेच। वा, वा। जर हसाडतो ये तो काई रातेर महाराज र कच बे। हा। काई हसे कच। हा नी। हसाडेवाळो महाराज। हा। आणि यात्रा आलटा आलटा बोल रे कोण, ये काई नाराज काई बस। हा नी। लोकून भजनेर अर्थ कळो कोनी। मराठी समाजेम कीर्तनकार 3 तास कीर्तन करच। हाव नी। पण ओर आदर सत्कार वच। वा वा। तमार सामू कीर्तन वच क ना वच को मराठी? वच, वच। कती कती वच? हा। हमार महाराष्ट्रेम कीर्तनच कीर्तन छ। वा वा। वो कीर्तनकार आवच गाडीम, फोर व्हीलर गाडीम। हाव नी। ओर सोबत जिलकरी छे, मृदुंगवाळो छे, टाळेवाळो छे। हा, काई छे। एकलो आवच। हा। टाइमे फेटा बांधल छ, ओर पगे हेटेती सादरी दच। 2 तास बोलच। वा वा। 30,000, 40,000, 50,000 लेन लटकान सटपडोच वाग्यान निकळ जावच। हा। गोरमाटीर भजन्या छेनी 7 वाजता तांडेम आव जावच। हा। कतरा जावच महाराज? 15,000। काई महाराज, अतरा कशान लागच? म्हणजे वंदूर बापेर वावरा वेचन हिंड काई पछो। किंमत छेनी। हा। जते ताणू किंमत कळेनी। अब उन्हाळेम आंबा आपण सारी से लोक आंबा खादे। हा। 100 रुपया किलो, 150 रुपया किलो। कतरा भाव र? वा, वा। केन? आंबा न? हा। अब 40 रुपया किलो पुचरेच काई, ओम किडा पड गे जाव। हा। धन मनक्यार बदलते रच। वा रे वा। हा? सीजन देखन कारभार करीचा। आज चलगी बाई। हा। मळच? मळे। मळे। से मळ जावच। आपण से आता भजन सांभळ रेचा, से जेर जेर येमाई गुंग छा। मग देखो, ओ बाईरो मालक वरवन चिंताम छ। का ओर जोडा टूटगो आप। ओर संसार उद्ध्वस्त वेगो। अब ओपर खप मोट जबाबदारी छ, छोरान देख, छोरीन देख, की ओर घर चलावो। अब ओन जीवन बिताणो ओरोन कळच। करन भगवान सेवा भायान प्रार्थना करा, भजनेन सुरुवात करा। सेवा भाया हरे गोर बलाव चलो हरे। मोतीवाळा हरे गोर बलाव चलो हरे। ए सेवा भाई। ए सेवा भाया रे गोर बलाव चलो। चलो। भाव भगते भाया तूची रे देवा, काळ वेळे पर भाया सेन पावा। मने भावे ती तार गोरमाटी बलावा, आशा वाळे रे भाया आशा मिटावा। साई वेजोनी रे गोर बलावा चलो। भगवान छ कसे को? अबे तण दोई तीन महाराज बोले, भगवान छ भावेरो भूको। भगवान कदी दिखातो रेनी, पण जत भाव छ वत देव छे। जत भाव छे वत देव छेनी। जत श्रद्धा छे। अब सवार बाबूलाल महाराज अन दशरथ महाराज दोई पंढरपूर जारे छे। येंदु श्रद्धा उ निर्माण मेली छे। जत श्रद्धा छे, जत भाव छ वत देव छे। येंदु श्रद्धा न निर्माण विती, तो देव छेनी। कारण मनक्या श्रद्धा पैदा करी चाये, भाव पैदा करी चाये। भाव जर वेगो, तो देव वत छे। देव मंदिरेम छे, भाटाम छे, नदीम छे। देव ये शरीरेम छे। हबल महाराजनो के देहेम देव छे, पण देख्याळो छे, चाव छो न। जर भावज न जागृती दो, तो देव कती दिखाई नी। कती छेनी। जगदीश जाधव, रेवाळो अनारपल्ली, JM Banjara YouTube channel. इंदुरी समुती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। काय? मनक्या श्रद्धाती रहीच्या, भावेती रहीच्या, विश्वासेती रहीच्या। जर भाव न वे तो देव छेनी। कारण एक चित्र काढो सते भाव। एक चित्र काढो सते भाव। सतेर दारू सेवा भाया आव। योगी संत मुनी ओन गाव। डुबते नावेला भाया पार लंगाव। लंगाले जोरी रे गोर बलाव चलो। हो। मनक्यारो चित्त जागे चाय। आप कत बेठेचा आपण? भजने बेठेचा। आता बेठेचा। पण लोकुरो चित्त घर छ। काई काई लोकुर चित्त वावरेम छ। काई बे, डुकरी मिकरी वावरेम खा जायनी बे। आता छा भजनेम। पण चित्त, जत चित्त छ, जेरो चित्त, वित्त आणि पित्त जागे भिय, वो मनक्यार लट्टान धक्को लागे। चित्त म्हणजे जागे प। पित्त म्हणजे अनाज पचायेर क्षमता, कॅपॅसिटी अच्छा है। आणि वित्त म्हणजे पिसा। ये जगेम से चीज रे जाव छ। पण तीन चीज कनाई टिकन रेनी ये धरती पर। से चीज रे जाव छ। तीन चीज टिकन रेनी धरती पर। पहिल चीज छ सत्ता। 5 साल सरपंच रेगो तो सहावे साल बदला नाकच लो। पहिल चीज छ सत्ता, ज्यादा वेळ रेनी। दुसर चीज छ संपत्ती, धन कनाई रेतो रेनी, इस्टेट कनाई रेती रेनी, चल जाव छ। अन तिसर वस्तू छ जवानी, ढळ जाव छ, निकळ जाव छ। तिन्ही वस्तू थामे सरीक छेनी। पछ येर गर्व न करी चाय मनक्या, येर अभिमान न करी चाय। अभिमान मनक्या कन आवगो। केरे छा, सामळ रे छा, अभिमानेर कारण जेर सोनेर लंका वेती ती, फुका गी जना मा दम खायनी। तमार मत कतराक दनेती पाणी चालू छ? आज? म्हणजे हम आया करन पडरो छ काई? डेली छ। कतराक दन वेगे? पण आचो जग बला छ, ई बंद हे जाई छ, चाली छ आजी? हा? हा? तमेन काय वाटत, आब थाम जाई छ, चाली छ आजी? कोनी बंद ही करू धर्म, तमार काई इच्छा छ? हा? बंद करू। अन उदाळ्याम का कोनी केरे, जना पेरणी टाइम तो ऊंचो मुंडो कीदे। ए भगवान, काई रोग लागो, काई रे, कचोपरोज पाड रे, पाड। जना तो ऊंचो मुंडो कीदे। हैं, ओर आवगो। से इचका इचका धोकरे ते न केच कोनी। हैं, हमार साम दुष्काळ पडगो, डबल पेरणी करे छ लो। सारी उंदाळो भर लोकुर पंगत फुकट खाऊ कीदे। कळे कोनी दिनो? चाले तो 50 बरसाते। कळे कोनी दिनो? मनक्या स्वार्थेपुरता देव धर्मेन बलावच। पेरणी माई पाणी पडो कोनी जना भारी देवेन धोके भी। चालो रे, सेवा भायार नामेर भोग तरी लगावा। कशेन? पाणी कोनी आरो कर। जना के भोग लगावा। अन आब केरे, आब बंद हे जाई शायली। आब हातेती रोक कोनी लगा रे काई। देख, वो नाही कळत, ज्यादा पाडसू। आब का पाणी छोडेवाळो दुसरो माटी लागोच कस नोकरी। वन गेट समजरो कोनी, केवढी ज्यादा पटक देरोच, केवढी कमी पाडरोच। वाह, वाह। नवीन आहेच कस आब का। कारण मनक्यार चित्त जागेप छेनी। कारण शास्त्र वेद पुराण देखो वाचो। ज्ञानी पंडितेन जाताणी पूछो। ये जन्मेमा काई कोनी सूचो। घडिया दाखल रे जायानी कछो। हाक मारो नी रे, गोर बलावा चालो। हा। गुरु बाबूलाल शिकायो मन ज्ञान। मन परियार काढ बंधन। भटकी हिंडत भाया मारो मन। देव सारू देह अर्पण। पंजो देजो नी रे, गोर बलावा चालो। हा, हा। करत हो रात दन चिंतन करो, आराधना प्रार्थना करो, भगवान श्री रोमे रोमे घटे घटे श्वासे श्वासे में बेठो छे। जो चिंतन करतो विय, एके शब्देर दी नाम छे, एके नाम छे चिंतन, एके नाम छे चिंता। भजन काई बोलेरो रेनी सारको, भजनेर सारांश कळी चाय, भजनेर भावार्थ वेई चाय, जना भजन वच। एके नाम छ चिंतन अन एके नाम छ चिंता। रास एकच छ दोई। पण चिंतन करेती काई वच? चिंतन करेती शरीर बढच। आयुष्य बढच। अन चिंता करेती शरीर घटच, उमर घटच। आयस जीवनान चिंतन करी चाय, चिंता न करी चाय कुणसीच बातेर। हा, चिंता न करी चाय। अब काई काई डोकरा डोकरा केरे, म छु करन घर छ रे, म मर जाय बे काई खायेवाळ छ, अनु कच काई काई लोक। म छु वताणू ठीक छ रे, म चल जायेर बाद में ये काई करच रे, काई करेनी हो, वो बरोबरच करच हो। वेचन खावच न दुसरो काई करच? काई काई डोकरी कच, या म छु वताणू ठीक छे, म मर जायेर बाद में मार नात्या पोत्यारो काई वच को, काई वेईनी। तू जो दूर चोरीती बिस्किट खपकारी छी, वो तो तार मरेर वाट देखरे छे। केरी भरोसे कोई छेनी। एकले नाणो छे। नी महाराज, एकले नाणो छे। जर आप कदाचित तू चलगो तो महाराज नी लार लार आवच काई? पण आपण केरे छाच का? केरे छा, पण स्वार्थ खतम कोनी विदो छ। हम केरे छा कि आपण मर जायेर बाद में लार काई छेनी, तरी चालूच छे। रातेन घरेरू आज आतो छु, आतेती आजीन पीर जारो छु। तरी घरेवाळेन काळजी छे। पुरे मेन छो बेटा, अच्छा कती, पण ला म्हणजे ला। अन तम केरो छो हमारो भरोसे काई छेनी। कमारे वताणू मारो मारो कच। एवढा बाजा पडन देखो, हाली मुकाम कोठा, पाणी पियन कतलेर लोटा। बोडी कच भगवान, मार सास ससर भारी बेडका फेकरे अंदर गोदडी सहित वट्टा। कुण केरोछ? कोई केरी छे। कमारे वताणू मारो मारो। कमार छोड दो, कोई केरी छे। सक टांडरी विये तरी भी, माटीन टीबी वेगी तरी हात जोडो छु। ए भगवान, आछे आछे ले जारो छी रे। येन तो ले जो रे, येरो कागद कत गोक मेलो ईस। अन वो आचो र तोन साडी दराय जना कुकाई आचो लागो बाई। तोन हाटेलेम खराय जना कुकाई आचो लागो। स्वार्थ छे। स्वार्थ सारू जीवन जगरे छा। स्वार्थ खुटगो तो कोई केरी छेनी। कारण मारे भजन रे। आचो चलाओ संसार, नरदेह मळो छे एक बार रे। आचो चलाओ संसार नरदेह, हानू चलाओ संसार नरदेह। सुखी चलाओ संसार नरदेह। डबडक डुबडक, डबडक डुबडक। कारण ये भजने बदल जाधव गणेश वसराम रेवाळो खांडव। हा, मग दुसरोच काही आव जावच मुठे। खांडव। इंदुरे सामुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। टेसा टेसी मत करो, झोक देखन बोलो। हा, हा। कीचड चेट लपटा जायो। हा, हा। नाहीतर ई भारी अल्टारो मोर पेक्षा अल्टारो, ई अल्टारो मोर पेक्षा। हा, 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 हा। कस कडायले न सीधे वे जाय। हा। आजो चलाओ संसार नरदेह। सुखी चलाओ संसार नरदेह। जाधव उल्हास रेवाळो खांडव ए वडत्या सामुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। भाई भाई चाय र प्रेम जिव्हाळा, मत चढा स्वार्थेरो तिवाळा। पाच सागर नदिया पार नरदेह। आजो चलाओ संसार नरदेह। आगे आगे राम चलते, पीछे लक्ष्मण भाई रघु। गोविंदा सोबतेम सीता माई र। वनवास राम प्रभुन र। ओय 14 साल 14 दनेरो। ओय गरीब घरेर छोरा कोनी र। झोपडपट्ट्यार छोरा कोनी र। साटा काटेवाळेर छोरा कोनी र। राजा दशरथेर छोरा। पण याडीर वचनेन पाळो। याडीर शब्देन टाळो कोनी। अन ओ भाई भी ओसेज रो। वनवास राम प्रभुन र, भरतेन गादी र, राज्य र। पण भरत 14 साल 14 दन वनवास काटन राम आवच तो वो राजगादी बेटो कोनी, राजा बणो कोनी। कारण ए भजने बदल हमारे सुंदर झिलकरी असे उल्हास झिलकरी, रेवाळ ताडी हातनूर, ए बंधू सामुती। तू जाधव छी काई राठोड छी? करण जात्रा मुजोर छी र तू। मई केरो उल्हास जाधव, हानो, म भिया भिया केऊ करू, मन वाटो राठोडच भाई। आपण भिया भिया केऊ कर। हा, पण ऊ माईन डाव मारत, मन मालम छेनी ऊ जाधव छ को। अब कळो ऊ जाधव छ, करन ऊ माई माई पिन टोच दच काई को। हा। वा, वा। मई केरो नरसिंग वडत्या नाही दिखावच भा। हावनी। हा? ई माई माई पाचर का ठोक दच मको? वडत्या छू। हा, वंचमच वातू। करा हमारे उल्हास जाधव, रेवाळ ताडी हातनूर, सुंदर असे झिलकरी, इंदुरे सामुती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद। ऊ 14 साल भरत राजगादी बेटो को। वा, वा। राम प्रभु वनवास काटन आयो। हा। से रावणा मिवणान मारन आयो, जेर बाद में ऊ रामेर पादुका लेन ताणी 14 साल राज्य चलाय पण बेटो कोनी। शाबास। कतरा आचो भाई भी। हावनी। आचो र क भला र? र नी आचो। पण आबेर भाईन काई वेगो एक जाग रे। हावनी तो। वो तो राज्य चलाय कोनी। हा। आबेर भाई तो ग्रामपंचायत मोठे भाईर विरोधेम फॉर्म घालच। हावनी। वो तो राजगादी बेटे कोनी। वो भोजाई भी आच र पण। वा। जेन सीता काचा। हाव। राजा झणकेर छोरी रो। राजा दशरथेर बोडी रो। वा रे। ओर ससरो काई कंपनीम थोडा काम करतो तो। कतर बस। स्वतः राजा रहू। हाव काई? ओर बोडी रहू। वा। देवरेन देवर कोनी समजी वो। देवरेन बालबच्चा समजीन वगाई। वा, वा, वा। पण देवर कनाई भोजाई के कोनी, याडीच केरे जाजे तो। हावनी। सीतान कोई भोजाई कच काई? कोनी रे। सीतान कोई वहिनी कच काई? आहा। सामक्याडीन कोई वहिनी कच काई? कोई काकी कच काई? कोई मासी कच काई? याडीच केरेच। का? वंतोर मुंडो आचो र। वो कपाळे सळ कोनी लाती दियो। वा, वा। तम तो 1.5 एकरे सळ लावचो कपाळे। वंतोन देवरेर छचार मोट्याडी केते ते, याडी केते ते। हा। येई तो याडीच। केनून काई वेगो? याडीच मग। हावनी, येंदून काई वेगो पच? येंदून तो येंदूर देवरेर छचार मोट्याडी केई। कहा केनी? ये रांदी रुंदी दाळ हे तरी देईनी। का? हवालच खालदी रे, बेटा। सीता काई हनू इचकान बोलती ती काई? ए, जेर कपाळे सळ चोडो चढाय तू सीता कनाईच वे। वा रे वा। जैसे जैसे गंगा वाहे तैसे तुझे मन। हा। भगवंत, हा, तया जवळी जाण। वा, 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 वा। गंगाने जर मन विय, हा, भगवान ओर माई छ। शाबास। अन ऊच भगवान छ। वा रे। रामराव बापून काई केरेचा आपण? बापू। भगवानच मानरेचा नी? हाव नी। काई चार हात र काई? कोनी, कोनी। काई चार आकी र काई? हा, हा। चार पग र काई? मनक्या नाही मनक्या? हाव नी। सारी जग बापू केरोच। डोकरा काई कच? बापू। छोकरा काई कच? बापू। छोरी काई कच? बापू। बुडो काई कच? बापू। से बापू। हाव। कुंवारे मनक्यान बापू। वा, वा। अन हमार बापेन चार चार छ चार रेन बाप कोनी केरे। काई केरेच? कती कती डंगरा केरेच। हा। कहा केरेच? हा। ए बापही सदेर छे। हा। ए गादी गोडाम 4 वाजता लई जिम रमच। काई केरेच? आहा। आहा। ओ, छाती थप्पड मार। आहा। आहा। पिसा? आवडी गावडी पिंडी। हा। अन जान पिंडी थेपडी गादी गोडा। आहा। आजोरी। पिसा? बाप सदेर छे, बाप। वा। खर बात छे, हसाडे छे। हावा। तमारीच बात तमेन केरो छु। हाव नी। तमेन थेपडरो छु तरी लागेनी काई काई लोकून। हावा। अन म टोचन बोलू छु तरी लोकून लागेनी। तमेन वाटतो ये ई का बला बोलच करा। म बला बोलू नी। हा। म तमेन धोऊ छु तरी लागेनी, जर म काई करू? अतरा नसडलो पितोच काई काई लोक रो। हा। हा, रिसायरी छ, हा? रिसलायर बात बोलू छु, तरी लोकून लागेनी। हा। तरी दारुवाळ मारकन आन कच, काई तुझा आकाश महाराज जी काय? आता गाल रचन, आता मुंडो लाव साळ्या। तू छी काय? म कूचू आता आई छी काय? लटकन बचन आई छी नी। मराठी कीर्तन कार्यक्रम वर स्टेज कन तो छोड, पण मंडपेन दारुवाळो दिकायनी। वा, वा। खरंच बात छे। इमानदारीती सांभळच। हा बा। तमाकू सुद्धा खायनी कीर्तनेमा। हाव। बाई मनक्या बगर पदरेरी बेसेनी। हा, हा। योई बेटी कोनी। अन हमारी तो इंदिरा गांधीर बोडी छे। हा। मोकळ चोकळ। ही याडी आहे। देख नी एकांदीर माथे पदर छे काई। उलेरी आहे। तरी लागेनी लोक। हा। आप मत खपका, रे दो आप, रे दो आप। सोनिया गांधी छो तम। अन हम काई याडी वाणी कसे? तम कसे नी यो? सामकी याडी मोसरेती रेती ती। हाव नी। जेठेती, देवरेती, सासूती, ससरेती, नणदेती, नणदेती। ए मुंडल मांडल छे, जेठ कळेनी, देवर कळेनी, होपीच गचाटी खपका देरी छे। नाम सामकी याडी वाणी। तरी लोकून लागरो कोनी। हा बा। कारण हा। डरते रेणू खरे न पापेती। हा भाई रे, हा बा। हा, हा। काळो कोनी खाणो याडी बापेती। बोल भाई बोल। याडी पराई दुधेरी धार। अन शक्यतो तेलंगणाम कमी कार्यक्रम करू तेवढी आवनी होत रा। म हमार महाराष्ट्र, MP म, कर्नाटकेम चल जाऊ छु। का तेलंगणाम तमेन छ सवलत ज्यादा। वा, वा। अन तमार बाई मनक्यान अतरा को सही नी वे। हा, हा। अन म भडभड बोलेर करू छु, तमार बाई मनक्यान रिस आव जा, सोरे। हाव नी। हा? म सत्ताती बोलू छु। का? आपण एके समाजेर छा, एकेमेकेन केई छा। चुकरो हे तो केन काई हरकत छेनी। केसीआर तमेन सवलत ज्यादा दे मेलो छ। वो नहीं बदला नाके तम। काई काई न बदलाय तम तेलंगाना वाळा। राज्य ही बदला नाके, वो केसीआर नहीं बदला नाके। अब काई घरेरी बाई ही बदलाव छो काई? आचे लोकून बदला नाके लोक। आओ। कळेनी। हा। मग काई को? हा। सत्ता, संपत्ती, जवानी। हा। तिन्ही वस्तू रे। वा, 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 वा। मनक्या से वातेती न चमकी जाय। हा बनी। पण पापेती जरूर चमकी जाय। शाबास। पाप आवडा छ। हा बा। केरी अंतकरण दुखो तरी पाप छ। शाबास। पण काई काई लोक काई करच, रपाटन पगेती खुंदच अन पच धोकच। छाती कधी खपकावत महाराज। आगाडी लात खपका दिनो, बादेम धोकन काई करी। मनक्या पाप करेन चमकीच जाय। हा बनी। अब ये खुर्ची पर बेठे जेंतून काई आबत छेनी। हा, हा। हे चारी पाची। काहीच करेन। हा। तमेन 35-35 वे दो। जना कळच वो वात। हा। अब तो काई छेनी। हा, तो, हा, हा। मै हानुच रू। हा। ती बस होत रे। मने काई कोनी कळतो तो। हा। आबा आबा कळोच मन। कना? ये 1.5 महिनाती। काई वात? पण आगाडी काई कोनी कळतो तो। हा। मन वाट म कोट्यास पडो छु बा। हाव नी। आबे 1.5 महिनाती कळो। को काई? दी छोरा वेगे जना। हाव काय? मग आपण बी आवर लेणू। आवर लेणू। हा। मनक्यान धोंदीम काई कळेनी, जवानीम काई कळेनी। पिसा देरीच। तमारो हेगो काई? तीन चार ये हुंड्या के रे। ये, कोण? कुण शेर? एरो हो। तारो? ये दूर दूर। तमेन कळेनी आवाज। कना कळे? तम लाव फक्त। हा। मै बी अनुच करतो तो। हा। मार वाया तुकाराम महाराजेर गामेन हे मेलोच पांडुरना। हा। अन सगाई मिगाई वेगी। हा। सगाई वेगी, दर्शक खुशीच वाटच ना। हा, वा, वा। नवी नवी। वायान गो मार डपडा बाजो। हा। मार मनेन वाट म नरेंद्र मोदी छु काई गो। वा रे वा। वाया के वा। हाव नी। डपडा बाज। हा। माऊली। कु काई? दद्दड दन। चांग चिंग चांग। दद्दड दन। अन चांग चिंग। अन दद्दड दन। अन चांग चिंग। तीन घुंडी तोडो म। हा। चांग चिंग ये म। हाव नी। अरे, उल्हास रे नी जना। आता मी नाही रे उल्हास। हा। चांग चिंगेम छाती आंग काढन तीन घुंडी तोडो। हा। मन काय मालम मारो चांग चिंग कतराक दन वाजत जको। पच? तीन एक मिना मार डपडा वाजो चांग चिंग। हा। पच मारो डपडा पण। हा। बाईरो ताशा सुरू। एक काचड कुडूंग अन चुंग चांग चुंग। काचड कुडूंग अन चुंग। वाचे आचे न मुरा मेलीच, आपल्याला काय मुरायन समकच काय? ए बा। रावणे सरीकेन कटाना गिरे हो। दुर्योधने सरीकेन पिंडी फोडाना गिरो। हा बर। जेर नाम माया छ। वाह। अन ओर कंती आपणे जन्म ले मेले छा। शाबास। अन ऊ जर आवला याडी बापेती टाळो खातो विये, हा। ओर आवडा पाप ए धरतीप कती छेनी। छेनी, छेनी। वाह, वाह। जसो धरती चिरा जाव छ। हा बरे। वो धरती माई कई लोक समा जाव छ। वाह। जो याडी जना बाळेन जन्म दच, ओर सारू धरती चिरा जाव छ, आवडा कष्ट ओर देहेन झिजाव छु। वा रे वा। आवडा कष्ट अवलादे सारू लच। शाबास। अन वो अवलाद, हा। जर बुडेवार याडी बापेर सोई न करतो ये तो याडी बापेर दोष छ, बेटी बेटार दोष छ? आपणो भजन काई कदर करे छे, धोय रोज मारा। तमाने आपणो काम छेनी, एक डाव कानेन हात लगाले रो, सार रात बोलो। हा। आपणो छेनी हो। हा। 1.5-2 तास कराचा आपण। हा। म काई MD doctor छेनी। छेनी। ऑपरेशन करे वाळो। हा, हा। म टांडेती हिंडे वाळो छु। धोपटी वाळो। 1 रुपयार गोळी झटकेपट हांगळी पसार नाकेरो। हा। आपणो ट्रीटमेंट लेट छेनी। वा रे। जर अवलाद जर याडी बापेन न पोसते वे, हा, तो बोले। याडी बापेर दोष छ का अवलादेरो, केरो छ रे? केरो दोष छ? केरो? काई खान छ? याडी बाप काई, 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 पोथी पुराणेम केते काई? अवलादेरो छ? हा। बाप तो जना वाईन बारेम र, हा। याडी तो टीव्हीम र। हाव नी। अन अवलादेरो कच छ? अवल दोई महाराज केरे ते, उत्तम महाराज अन बाबूलाल महाराज। हा। उत्तम महाराज केरो तो चैत्र महिनाम तडको तप छे। हा। पेरणी करे सारू वावरेर वदम आचो लागच, समय लागच, बरसात हे देऊन लागच, कोबल बोलच ना लोक पेरणी करते ते। हा। अबेर अवलादेन पेरणी कररो कोनी, उंदाळो ही कररो कोनी। हाव नी। कोबल ही कररो कोनी। ए, मार गुरुर एक भजन र। हा, हा। एकच बेटा शांत द, गुणवंत द, हा। भीमे सरीको बलवंत द। तार पेरणी वेगळं छे, हमार पेरणी वेगळं छे। काई डायरेक्ट खपकाऊ काई पछे? कुणस पेरणी? ई तो 6 महिनार पेरणी छे, जे आयुष्य भरेर पेरणी। हावनी। कारण हा। नरदई मळी झाई रतनेरी पेटी। सारखे वकाळू बेटा न बेटी। बोल, बोल। हे पसार गोरे नो प्यार छोड मार। नरदई मळी झाई रतनेरी पेटी। सारखे वकाळू बेटा न बेटी। बोल भाई बोल। हे पसार गोरे नो प्यार। वा। यार किंमत देयनी। नी राठोड साहेब, राठोड छो नी? जाधव छी। निवडत्या, तो 50,000 रुपया दुसतारी का किती छी काई? का देस नी? उडू। 50,000 देरो छु नी? हा। चालছে नी? 1 लाख दुचु तारे किडनी दिची काई? देस नी। पण देस नी, ई वात सेन कळरी छे। वा। ई मळेनी छे कोण? हाव रे। बस वगायरो का कोनी कळरो? ए? हाव नी, वगायर तो कळी छे। सवार हो, सवार। हा? चालेल महाराज। एन वगाणू लागे। ये अमूल्य शरीर मळो तो। हा बनी। उर्मिला बाईन। वा, वा, वा। कतरा करोडेरो शरीर सलगोच। ये कुटुंबेर करोडेर नुकसान वेगो, करोडेर अरबेरो नुकसान वेगो। वा रे वा, वा। जागाच भरन निकळेनी। हावनी। मळेनी याडी रे। हा, मळेनी रे बा। याडी तो याडी होस। हावनी। हमार मराठी कीर्तनकार पुरुषोत्तम महाराज याडी शेराय याडी काई चीज छे। हा। जेन याडी कस। वा, वा। आज दोई छचार नानक्याचा वंदून दर्शक ठळके वेदो पच वंदून कळज याडी काई चीज रही। आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार, तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राबलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी असेल उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार। वो याडी बाप। वा, वा। मळेनी रे। हा, मळेनी रे। ती काई नी आकी ती। हा, वा। तर रेचा कसो? हा, कसो? संसार चलारवी। हा। पतीन पत्नी रेणु बडा खुश। हा, हा, वे। हा, वे। गाडी छ जोडीर कोनी करू रीस। बोल भाई बोले। हा, वे। काळे ढग लांबे ढिगार संसारेर गाडी चलायवा दी चाक छ। वा, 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 वा। बैलगाडी बी दी चाक छ। हाव रे बा। बैलगाडी बी दी चाक छ। हा। जो संसार चलाय सारू दी चाक छ। हा, हा। पहिल चाक छ पती। हाव रे। मालक। वा, वा। दुसर चाक छ पत्नी। शाबास।